तो राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हे 10 जनवरी अउ आज हमन जात हन पिकनिक। पूरा ताम झाम रेडी हे। कहाँ हे ताम झाम? हाँ, सब पूरा ताम झाम रेडी हे। और अब हमन निकलत हन पिकनिक के लिए। और हमन कहाँ जात हन? बतल्ला। कोन गाँव जात हस? टेलर। तेरे होके रहेंगे। कहाँ जात हव गुड्डू तुमन? I don't know. I don't know. तो संगवारी हो, वापस फिर से हमन थोड़ा सा घर जात हन, काबर कि हमन पानी वाला बाल्टी भुला गेन और जानत हा पिकनिक विकनिक में पानी के कितना टेंशन होथे। तो फिर से वापस घर जात हन, बाल्टी पकड़बो, फिर जाबो। और दो ठो गाड़ी के मनीष वनीष ओमन सब निकल गिस, हमन ला थोड़ा लेट हो गे। देखा, ज्यादा स्पीड चलाओ नहीं, मैं गाड़ी ला एकदम कम स्पीड में चलाता हूँ। तो संगवारी हो, हमन आ गए हन खरसिया के मार्केट हटरी। का का लेबे? गाजर? गाजर कितना है? धनिया। का? मिर्ची? 20 रुपया। देखो, सामान किसमें डाला है? बल्टा। पैसा। का में? बल्टा। अरे, पहले धर। राहुल, डाल दो इसमें। हाँ, हाँ, डाल दो। मिर्ची हो। तो जितना सामान लेना रहिस हे मार्केट से अपन लोगों ने ले लिए है। का लहसुन ले हस? हाँ। हाँ? हाँ। ठीक, पहले पकड़, मैं गाड़ी लेके आता हूँ। मुड़ के देखा रही है। भाई क्या खुल गए? भाई क्या खुल के भागा रे? रॉक गार्डन। कौन है यार? तो संगवारी, हमन पहुंच गए अटल रॉक गार्डन बोतलदा और हमन ला खाना बनाए के भी जगह मिल गिस हे। ये दे एकदम स्पेशल। हाँ, थोड़ा सा टेंशन नहीं है अब। भाई मन सबसे यहाँ पहली पहुँचे हैं ना, ऐसे लागत है कोई नहीं आए है सच में, मत आए कोई। संगवारी हो, आगी बारे तैयारी चलही अब हमर, निकाला छेना लकड़ी सब कुछ लाने हन हमन, लेकिन कम स्थिति है ना। ढक्कन जल्दी निकाला जिम। ये क्या है? कढ़ाई तो बहुत बड़े है। 20 किलो चिकन चुरही अभी मेर निकलत नहीं कढ़ाई। या, निकल गए। अरे हो, एमन का कहे ला, चोरी करे बर भेजे रहेन। देखा है जुगाड़ू मन ला। लकड़ी। एक नंबर के चोर है एमन। एमन काकरो खटिया डसना होता, चोरा के ले आनी बागिर लागत है। चल, चल, डसा ले आने हंसता। रिपोर्ट करही हमन, तुमन जानिया, हमन निहन गाँव में का। हल्दी डाला के संगवारी हो कुकरी में, अब डालो में नमक, नमक लाओ जी। नमक। वाह, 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 का स्टाइल नमक। रुका, रुका, रुका। सरकारी आदमी। नमस्कार। नमस्ते। नमस्ते सब कोई। कोई दिक्कत थोड़ी है साड़ी में? भारी लेट में आए, लेकिन हम साग वाग ला रांध डारे न, तब आत हते। खाए बर रात देखा, बूता करे क्या के बुलाए हम तो। तो हम भारी आज मुश्किल। पिकनिक में आए हन, एमन तो बताई तारी नहीं, वो बता देते। हमन कुछ नहीं बताए हैं। कछु नहीं बताए। बोतलदा आए हन, हमन पिकनिक भी हन, बड़े मस्ती करो, मतलब कि मोर बहुत मन रहिस, अब ये दोनों झन के भी बहुत ज्यादा, अरे एमन के भी बहुत मन रहिस। मस्ती में कैसे करबे, पहाड़ ले डांकबे? ना। अउ एक ठा बात, हमर ग्रुप के आदमी मन से, प्रियंका मन के आज पहली मुलाकात है। हाँ। चलो, चलो, मिलात हन। नहीं है। पहली बार मिला है। चला ना का? ए, प्रियंका सरकार आए रे। ये दे रांधे बर मस्त कुक। संगवारी हो, ये दे, ये भुकर्रा एकल्ला खात हे, हमन ला कोई लेने। कोन कोन ला खात? कोई खात हे? एमन बूता करत हे सब। संगवारी हो, आगी नहीं बरत हे त जुगाड़ करे हन आगी बारे के ओ। प्रेम काका रो डारिस ना हमर रांध रांध के, आंसू कान निकल गे ना। उहू च रो डारिस ना पूरा। रोत रोत खांस डारिस ना। हालत बेंड हो गे ना। सब्जी के मसाला, सब्जी। पानी डाले। पानी डाला सर। ए, हमर एमडी के डाल देथे सर। थोक डीलर। थोक डीलर। ए, मोला ही डाला नहीं देखा। प्रियंका रोटी बेलत हे। बबली का खोजत हस? उसने खोजत हस। प्रियंका रोटी बेलत हे। भैरा काका रोटी सेकत हे। अउ ए दे, दिखा, चेहरा दिखा, दिखा ना। ए दे, भात ला जरवा डारिन ना। ए दे, पूरा जरवा डारिन ना। कोन जरवा? ए दे, ए दे, ए दे, हमर कुक। ना भात। ये जरवा है। ये जरवा है। राजनीति करत हे अभी ये मेरा। हाँ, ले, कुछ कोन कोन ला ठीका मिले रिस, का का बुता के बतावा तुमन? मोला तुमन कन नहीं खाना है, ओकर मैं अकेला खात हूँ, ठीक है? खा डर। चल, चल, निकल। अलग से भात बना दो मोर बर, ठीक है? मत कहिए मोला। मूली थोड़ी कहिए। चल, निकल। कैमरामैन दोनों हमन अकेला का अकेला खाबो। हाँ। ठीक है? हाँ। एमन जरहा वाला भात ला खाही। हाँ। चल तो यार, ते निकल यार। अकेला रात में सुन, मत छू। ले तो निकल, निकल, कहा था। ए, छुआ तो कहाँ लेकर गंदा होत। ओती, ओती जा। हर काम हर गंदा होत। भाग यार, जात हूँ मैं घर। खाना बन गिस ना हमर, और हमन खात हन ए दे। तो कैसे लगिस तुमन ला खाना हर? ले कछिन हुए। हाँ, तो तुम लोगों का नहीं हुआ है। हाँ? अभी मेकअप सेकअप चल रहा है। मेकअप सेकअप कुछ नहीं चल रहा है। हाँ, मेकअप सेकअप चल रहा है अभी। ए तो दू झन डोकरा भवन बैठे हैं। ओही दे आगे एक झा आलसी इंसान। दांत ला नहीं परत। बोला, एमन ड्राइवर बना के लानिन हे। चुप रह ले। हाँ, तो बनाऊंगी। तो बनाऊंगी। तो स्कूटी चले में थक जाबे का? ना का? मम्मी। हैवी ड्राइवर मन थके। हैवी ड्राइवर मन नहीं थके। ये झरना, झरना, झरना। अब हम गोड़ धोए चलेंगे। तुमन ला मच्छी चाबही गोड़, तेला दिखाहाँ मैं। के फोटो शूट चलत हे। नहीं आ रहा, देखो। कहाँ गया? मच्छी। एमन के पैर में मच्छी नहीं आथे। मछली, मछली। बने लगिस जा। देखा, मोर पैर, ए, नजर लगा दिन हे मन। मोर दिन मत आए, बता देथों मैं। नजर लगा दिन हे, नजर हे मन। अरे, मोहनी दवाई खवाए हे, मोर पैर ले मछली मन ला देखा। मैं आए हूँ, फिर भाग एकर पैर ला देखा। अरे, आओ ना। एमन के पैर में नहीं आथे, मोर पैर ला, ए, किसे खेदाथे, हट। अरे, आओ ना। ए, देखे, इसने रोन, तुमन पापी, अरे, तुम्हर करा मछली हे, जाते नहीं, एक और नहीं जाते। ते अपन के पाप धोत हस गा, तो मछली मन तोर पाप धो देथे, पापी चिंटू। तुमन पापी हे, तुम्हर तीर में तको नहीं जाते मछली मन, देखा था? पेडिक्योर हो रहा है, पेडिक्योर, देखो। पेडिक्योर हो रहा है। पेडिक्योर, पेडिक्योर का लगत हे? पेडिक्योर का लगत हे? मेरे पास जो ते पाप धोत हस ना, मछली मन, धरती पाप ला काटा। पाप मैं थोड़ी पापी, तुमन, तेकर बाद तुम्हर तीर में नहीं जाते मछली हे। कोठी नहीं है, मोर कने कोठी नहीं है। देखो, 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 भी काट रहे। तो संगवारी हो, हमन बोतलदा आए रहेन पिकनिक में और अब 5 बज गे और अब घर जाथन, सब कोई थक गे। एमन पहले ले आगे हे तियंग, सब कोई घर चलबो बस, पूरा सब के सब थक गेन। तो पिकनिक होए खतम और जा। अच्छा, एतिंग आके वीडियो रील बनाए तो एनर्जी आ गिस का? रील बनाए ना तो एनर्जी आ गिस, साग भात रंधवात रहा तुमन मोला थका नहीं। तो लेवा संगवारी हो, अब चलत हन, बाय बाय, गुड नाइट, और ब्लॉग भी करत हन खतम। जय जोहार। जय जोहार। ए, मोर एक वीडियो।